असो। हमारे गणेश सोमला पवार, जबर सुपारी। एंदुर सामती सुद्धा हमनेन 21 रुपयार बहुमान जेरे बदल धन्यवाद। सेवा भाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज। ई ज्योत लगरी जु मर्यामा उंदर संसारेम ज्योत लगाव मुलांगे कार्यक्रमेन सुरुवात। आज हमारे आबादी नगरेर टांडेर माई आयेर कारण कनेती प्रेम देवाळो हमारे विजय भैया आणि हमारे संतोष भैया। वा। हमनेन एक मिना आंग फोने पर या। शाबास। शावेत्रा बाईन मन बुकिंग किदे। किदे, किदे। पण काहीतरी आजारेर निदेती। वा, वा। शावेत्रा बाई रात आणो हुयो कोनी। हा, हा। अन खरं खास जोंदूर अडचण छ। छ, छ, महाराज। एक तर बोडी डिलिव्हरी वेती। शाबास। आणि ओर येती ओर काही आणो हुयो कोनी। हा। हमनेन हरिनामेम साथ देवा हमारे नीलाबाई। वा, वा। पिंजर जनुना, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा शाबास। अकोला। हमारे उद्धव थावरा राठोड, रेवाळ आबादी नगर, एंदुर सामती सुद्धा हमनेन 151 रुपया बहुमान छ, जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। भगवानेन आवडी विनवणी करतानी मुलांगेर कार्यक्रमेन सुरुवात छ। वा, वा। ए मोतीवाला, शाबास। सेवा भाया, हा। आज हमारे भीमराव बापू तारकन आयच। वा। एक वर्ष दन पूर्ण वेगे, तर कोटी कोटी प्रणाम आणि कोटी कोटी नमन करतानी। शाबास। हमारे रोहिदास रामजी राठोड, रेवाळ सोनपेठवाडी, एंदुर सामती सुद्धा 51 रुपया बहुमान छ। सेवा भाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज, ओंदुर संसारेन सुखी रखाडे मुन्यागिरी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा, वा। सेवा महाराज की, जगदंबा देवी की, दत्तात्रय भगवान की। सारी जगत तोन भूल जाय। वा, वा। सारी दुनिया तोन भूल जाय रे मन क्या, कुणी छोरा काम जाय रे मन क्या, कुणी छोरा काम जाय रे मन क्या, कुणी छोरा। वर्ष पूर्ण दन वेगे हमार भीमराव भियान। वा, वा, वा। पहिल पुण्यतिथी निमित्त हमारे नीलाबाईन। शाबास। अभय महाराजेन ध्यान किदे। अरे वा। करतानी पुरोटी किनवट तालुकाती हम आत आवगे, जिल्हा अकोलाती नीलाबाई आत आवगी। आवगी, आवगी महाराज। हमार संतोष भिया कनेती प्रेम देवाळो विजय भिया तो फोन लगाय, महाराज कला तो नाव लागे। हा, मको बिंदास वाटच देख रे छा भिया मग। मको कधी भिया? हा। आपण आबादी नगर म्हणजे का? का, का? परगाळ, परगाळ कार्यक्रमेन, भीमराव भियार कार्यक्रमेन मजा आरो तो। शाबास। पण मार कधीतरी तारीख रुकान करतानी हमारे नामदेव महाराज हिपनाळीकर। वा। फतू महाराज इंदुर सुद्धा आगमन इंदुर भजन तम बडे प्रेमेती सांभळे। वा, वा, वा। आबादी नगर टांडेर माई मार दुसरो कार्यक्रम छ। दुसरो कार्यक्रम महाराज। मा आमेलो छो आता। वा, वा, वा। तांडो आचो छ। एक नंबर छ महाराज। एक नंबर तांडो छ। हा, सार रातेम कर महाराज आबाज आचोच करन मत केस। मजे, मजे, मजे। चिमणी लगन ढुंढून बेटा दोन सार रातो। पण तांडो आचो छ। आचो केसच मा हांगा वत्ता महाराज हाते ते वटान लगाड। काई मत करे। ढोलक्यावर ड्रायव्हर परेशान, केवढी हांगेन जाऊ करन। काई न केऊ करणो। काई, काई कोनी केरो महाराज। काल हमारा आता शिवाजी हमारे। वा। ये तो भवानी तांडेर माई हमारे शिवाजी महाराज हमारो मस्त काही कार्यक्रम सुंदर हुई। आज 15 ते 20 दनेर वात छ। वा, वा, वा। सेवाभाया जगदंबा देवी मूर्ती स्थापना, कलश स्थापना, 40 घर तांडे गामेर माई। वा। 40 गाम घर छ, घरेर माई जो सुंदर असं मंदिर काढ मेले। शाबास, शाबास। एक नंबर कार्यक्रम हुयो। वा। आणि बी तांडो आपणोच, काही विषय छेनी असो। छे, छे महाराज। संत लोक बेठे वेरेच। वा, वा। अब कमी जास्त वच, लाऊड स्पीकर वेतो, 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 वेजावच। वच, वच बिचारे, काही चाल रो तरी मस्त। भगवानेन वंदन कर। वा। हमारे शिवाजी महाराज इंदुर शांती सुद्धा हमने ना 21 रुपया बहुमान जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद करतानी मुने आगेर कार्यक्रम सुरुवात। वा। सारी जगतोन भूल जाया। ए सारी दुनिया भूल जाया रे मनाया, गुरु जोड़ा मागाया रे मनाया, गुरु जोड़ा मागाया रे मनाया, गुरु जोड़ा मागाया। वा। हमारे स्वर्गवासी शंकर तुळशीराम चव्हाण, इंदुर शांती सुद्धा, हे भगवान, हमारे शंकर बापूर आत्मा तारे तोड़ आयच, एना सुख शांती जागा करताना 101 रुपया बहुमान छ। पाछो तत्वे शरीर तारो। पाछो तत्वे शरीर तारो। ए महाराजेरो भिया आवगो बलाणो। ए महाराजेरो आवगो बलाणो, चाले। ए महाराजेरो आवगो बलाणो। क्या लेकर जाएगा, मुट्ठी बांध कर आया था। हाथ पसार कर जाएगा। तुका म्हणे तोला सोडवी ना कोणी, एका चक्रपाणी तो वाचोनिया रे, वाचोनिया रे। करतानी। वा। हरिभजनेर माई साथ देवाळ। हमारे नीलाबाई। शाबास। दुरेती आई छ। वा, वा, वा। आणि हमार दादी लागच हो। दादी, दादी महाराज। काई? हा। नीलाबाई मार दादी लागच आणि संगीताबाई सुद्धा दादी लागच। शाबास। आणि म उंदुर पोतो लागू छु। हावनी, हावनी महाराज। सावित्राबाई राव आवा हुयो कोनी। वा, वा। काईतरी कारण रच म्हणजे। कारण, कारण महाराज। करतानी हमारे नीलाबाईन भी बला लीदे। वा। दोई दादीन बला लीदे। हा। भजन आचो चाले आलो छ। एक नंबर। आंगेर वक्ती हमार सोबत भरताबाई र। शाबास। सुंदर असो कार्यक्रम समजन लीदे तम। वा, वा, वा। हो? हावनी महाराज। देखनी विजू। हा। कसे लोक बेस गेच। बेटे बिचारे। हा। हा। कतरा भजनेर छंद छ। छंद छ महाराज। उबरती आबाळ वेरोज तरी भी बेटे वेरे छ। बेटे बिचारे। देखनी हमार बाप। हा, देवेर मूर्तीच महाराज। येच देव, येच देव। येच महाराज देव। देव दुनिया जायच। देव पायाशी गेलो। देव पायाशी गेलो। माझे मी देव झालो रे। आणि माझे मीच देव झालो। येच देव। येच देव। ओ देवी महाराज। ये बेटी देवी। ओ देवी देखनी टोटल। ओ माते बेटी देवी, बीच पकड पकड ओवडी बेटी देवी। हा, देखनी टोटल माते पदर लेले लेले बेटी महाराज देवी। देख मारी याडी माते पदर लेले बेटी छ। हा, उबाई देख आप ढाकरी ढाक मत या। अब कसे? अब ढाकरी याडी। काई मत करे। कोणी केरो तू महाराज। ये देव। ये देव महाराज। आणि ये देवी। ये देवी। ये देव। हा, ये देवी। ये देवी। उभे जको हनुमान। वंदनी मान पान देवा लागत बिचारा, आपला मेहनतीत उभे रे ते महाराज। करतानी का केरो छु? हा। हमारे सीताराम उमाजी पवार, हा? गालूखोंडा हिंदू शांती सुद्धा हमने ना 21 रुपये बहुमान छे, बद्दल धन्यवाद। वा, वा। सारी जगत भूल जाया, सारी भूल जाया, मर गया, कुड़ी थोड़ा करतानी सज्जन हमारे प्रेमी जन साधू संत परमात्मा कच। वा। येर कधी कधीतरी प्रेम लागच आणि कधीतरी जिव्हाळा लागच। करतानी जन्म पुन्हा पुन्हा हमारे संतोष। वा। नाम काय? करतानी कधीतरी प्रेम लागच। लागत, लागत महाराज। कधीतरी जिव्हाळा लागच। लागत रा। कधीतरी जिव्हाळा लागच। करतानी ईज मनिके हमार आबादी नगरेर माई। शाबास। हमार आबादी नगरेर माई प्रेम दच, जिव्हाळा दच। करतानी मोठोचो कार्यक्रम असो सुंदर घडानलाय। हा। आणि हमारे का? वा, वा। जेना? वा, वा, वा। हमारे शेषराव शंकर चव्हाण हमने न 151 रुपया हार करतानी, हमार सत्कार आणि सन्मान करतानी हमने हार अर्पण कीधो, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। मुने आंगेर कार्यक्रमेन सुरुवात मतीवाळा। वा। हा, का केरो छु म? हा, बरा। असो जन्म दिनोस परमात्मा। शाबास। हमार भीमराव भिया चलो गो। चलो गो रा। एक वर्ष तरी वेगे पण तमने दकायवाळो छेनी। हा, हा। ओ? वा, वा, वा। असो सुंदर असो कार्यक्रम घडा तम लायवाळो छो। वा। बस भगवानेरो खेळ कसो छ? हा। भगवानेरो खेळ छ। देवी 100 रुपया बहुमान दिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद। गेले ते दिवस। राहिले ते आठवणी रा। राहिले ते आठवणी। वा, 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 वा। हमार भीमराव भियार शेवटी आठवणी रेगी। शाबास। करतानी पहिल पुण्यतिथी आज सुंदर असो पण आयो। वा रे भिया। आणि जेर माई पण आज सुंदर असे भजन्या करला ताणी। वा, वा, वा। पुण्यांगर कार्यक्रम कररे छ, जेन मजबूती कचा। हा। करतानी असते जीवन साधू संत परमात्मा के। शाबास। क्षणोक्षणी याची करावा विचार, तरावया पार भव सिंधू। वा, वा। आबा ते लगेच आपण बोले, लगेच आम्हाला नीलाबाई सुद्धा आगमन वेगोच। मुंड्यांगर कार्यक्रम उंदरो चालू आहे। हमारे बालाजी पवार तांदळीकर यांतून सांगते 21 रुपया बहुमान दिल्याबद्दल धन्यवाद।